अरे जो औरों ने बड़ा तके, वो एक दिन आप बड़ा होगा। अरे आता देख्या दुर्योधन, आता देख्या दुर्योधन, कुर्सी से धर्म खटा होगा। जो औरों ने बड़ा तके, वो एक दिन आप बड़ा होगा। अरे आता देख्या दुर्योधन, आता देख्या दुर्योधन, कुर्सी से धर्म खटा होगा। जो औरों ने बड़ा तके। अरे दुर्योधन घर पे आया, हाँ दुर्योधन घर पे आया, मैं शुक्र करूं साईं का। कोई धन माया का भूखा है, कोई भूखा मान बड़ाई का। ना अपने मन में बड़ा तकूं, ना अपने मन में बड़ा तकूं, मेरी है बेटा ताई का। कुर्सी ऊपर बैठा लिया, झट हाथ पकड़ भाई का। अरे करूं सोच के बात भाई का, करूं सोच के बात भाई का। और लंज में बोल पड़ा होगा। जो औरों ने बड़ा तके, वो एक दिन आप बड़ा होगा। अरे आता देख्या दुर्योधन, आता देख्या दुर्योधन, कुर्सी से धर्म खड़ा होगा। जो औरों ने बड़ा तके। परमात्मा का शुक्र मनाते हैं युधिष्ठिर कि दुर्योधन घर पे आया, मैं शुक्र करूं साईं का। कोई धन माया का भूखा है, कोई भूखा मान बड़ाई का। ना अपने मन में बड़ा तकूं, मेरी है बेटा ताई का। कुर्सी ऊपर बैठा लिया, झट हाथ पकड़ भाई का। और करूं सोच के बात भाई का, रंज में बोल पड़ा होगा। साथियों, ये सोच करने लगे, ख्याल करने लगे कि दुर्योधन के 99 भाई वीर गति को प्राप्त हो गए। दुर्योधन के सारे योद्धा वीर गति को प्राप्त हो गए हैं। तीन चार योद्धा बचे हुए हैं। दुर्योधन पता नहीं कितना बड़ा दुख लेकर के मेरे पास में यहां पर शोक प्रकट करने के लिए आया है। इसलिए दुर्योधन को ऐसा महसूस ना हो जाए कि उसके योद्धाओं को या उसके भाइयों को मार करके युधिष्ठिर खुश है। इसलिए कुर्सी के ऊपर हाथ पकड़ करके बैठा लेते हैं। और आप कहां बैठे तो युधिष्ठिर किस तरह से, दूसरी कली में क्या लिखा भला? कैसे? ले कुर्सी। ले कुर्सी ऊपर बैठ मैं बैठूं, ले कुर्सी ऊपर बैठ मैं बैठूं, खास तेरे कदमों में। शीश दास का करता है निवास तेरे कदमों में। तेरे हुक्म से दूर नहीं हर सांस तेरे कदमों में। तन मन धन से दुर्योधन यो दास तेरे कदमों में। अरे हूँ करने ने तैयार बताओ, हूँ करने ने तैयार बताओ। तेरा जो भी काम अड़ा होगा। जो औरों ने बड़ा तके, एक दिन आप बड़ा होगा। अरे आता देखा दुर्योधन, आता देखा दुर्योधन। कारण है, हो, अरे क्या कारण है आणे का, कहो क्यों ना खोल बताते। हूँ करणे ने तैयार, बताओ जो करवाणा चाहते। घर बैठे ही चढ़ जाता मेरे जो सिर हुक्म चढ़ाते। तकलीफ करी क्यों आणे की, इस दास को वहीं बुलाते। अरे इतनी कह के रोया मन में, इतनी कह के रोया मन में, वो पासंग आज धड़ा होगा। ये जो औरों ने बना सके, वो एक दिन अपना होगा। अरे आता देखा दुर्योधन, आता देखा दुर्योधन, कुर्सी से धड़ खड़ा होगा। जो औरों ने बना सके। क्या बात है? और ये छोटा बच्चा हरजीत, वो 100 रुपए देकर के सम्मान बढ़ा रहे हैं, उनके लिए भी बार बार धन्यवाद। अंतिम कली के माध्यम से साथियों, युधिष्ठिर के स्वागत सम्मान को देख करके कवि ने कुछ लाइनें अपनी तरफ से हम और आप लोगों के लिए संदेश के रूप में भी छोड़ी। चाहे रागनी किसी ने सुनी हो या ना सुनी हो, और कोई बात समझ में आए या ना आए, लेकिन इन चार लाइनों पर अच्छी तरह से ध्यान कर लेना और जीवन में अपना भी लेना इनको। और ये चारों लाइन पसंद आ जाए तो फिर तालियों से अपना आशीर्वाद भी दे देना। अंतिम कली के माध्यम से क्या लिखा भला? जहाँ आव भाव सम्मान नहीं, जहाँ आव भाव सम्मान नहीं, वहाँ जाना ठीक नहीं होता। जहाँ जूत लगे, जहाँ जूत लगे और मिले मिठाई, खाना ठीक नहीं होता। ज्ञान ध्यान के भजनों में शर्माना ठीक नहीं होता। जहाँ सुनने वाले, जहाँ सुनने वाले मूर्ख हों, वहाँ गाना